संगवारी हो, हमन पहुंच चुके हन पेंडरी तालाब के पार्किंग म। हाँ संगवारी हो, देख सकत हो गाड़ी मन के भीड़, कतना गाड़ी लगे हुए हे और कई गाड़ी निकल भी गे, आवत हे, जावत हे, लगे हुए हे। जैसे कि रात से ही चलत रथे यहाँ। और देख सकत हो सब एमन नाश्ता वगैरह सब करत हे, बैठे हुए हे। कई झन मन ह वापसी आके नाश्ता पानी करथे, कई झन मन नाश्ता पानी करके जाथे। देख सकथो रोड ला भी देख लो, ये हरे रोड। हमन अभी हन कंतेली से निकले हुए हन और कंतेली के आगे आही शनिदेव मंदिर। हाँ संगवारी हो, मनोहरपुर, जैसे कि आप मन जानथो, मैं पहली वीडियो में भी बता चुके हूँ यहाँ के ब्यौरा ला। आप देख सकथो, भीड़ ला देख लो, आने वाला और जाने वाले मन की भीड़ ला देख लो। संगवारी हो, ये आगे अपन शनिदेव मंदिर मनोहरपुर के। जाते जात यहाँ भी दर्शन कर सकथो या फिर वापसी में भी दर्शन कर सकथो आप मन ह। जैसे भी हो, भगवान शनिदेव की पूजा अर्चना कर सकथो यहाँ भी। अब हमन पहुंच चुके हन पेंडरी तालाब। हाँ संगवारी हो, ये विही तालाब हरे पेंडरी तालाब, चमत्कारी तालाब के नाम से जाने जाथे, जेहा नहाए से आदमी मन के दुख तकलीफ बीमारी सब दूर होवत हे। देख सकत हो यहाँ के भीड़ ला आप मन ह, यहाँ नहाए के नाम से आदमी झूम पड़थे। बिल्कुल संगवारी हो, कुछ तो ऐसे बात हे यहाँ नहाए से जो समस्या है वो दूर होत हे आदमी मन के। तभी तो नहाए बर आदमी मन अतना उमड़े हुए हे यहाँ। तो संगवारी हो, एक बार फिर से आप मन ला बोलत हूँ कि आपके आस पड़ोस में कोई ला कुछ समस्या हे तो बिल्कुल एक बार सलाह देहू कि एक बार पेंडरी तालाब जाके आए, नहा ले, यहाँ डुबकी लगाए, अपन जो भी समस्या हे बाबा जी ला बताए और यहाँ के जल ला ले जाए अपन घर में, वहाँ भी यूज करे, नहाए। यहाँ के माटी तक ला आदमी मन ले जावत हे। हाँ संगवारी हो, यहाँ के माटी भी बहुत जबरदस्त काम करत हे। देख सकथो संगवारी हो, यहाँ सब पूजा पाठ वगैरह करके, नारियल वगैरह फोड़ के प्रसाद अपन घर ले जात हे सब। हाँ संगवारी हो, देख लो, नहावैया मन के भीड़ ला देख सकथो संगवारी हो, झूम पड़े हे यहाँ नहाए बर। त संगवारी हो, अभी तक आप मन अगर मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो त एक बार सब्सक्राइब जरूर करहू अउ बेल आइकन ला प्रेस करहू, ताकि हमर नवा नवा वीडियो के जानकारी आप तक पहुँचते रहे। अउ एक बात अउ संगवारी हो, मोर चैनल के बारे में एक बार फिर से आप मन ला बता देथों कि मोर चैनल के अंदर स्टेटस वीडियो हे, त्योहारिक स्टेटस, लव स्टेटस, हर प्रकार के स्टेटस आप मन के लिए बना के डाले हूँ। तो हर सीजन में आप मन स्टेटस डालना है तो यहाँ से स्टेटस ले सकथो अपन व्हाट्सएप में डाले के लिए। और भी बड़े बड़े स्टेज शो हे, कार्यक्रम के वीडियो मनोरंजन के लिए आप मन के लिए डाले हूँ। तो इस प्रकार से मोर चैनल ए टू जेड इंटरटेनमेंट से भरपूर चैनल हे। एमे ब्लॉग वीडियो भी देखे ल मिलही आप मन ला, हर प्रकार के वीडियो देखे ल मिलही। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू अउ एक बार बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करना है संगवारी हो, झन भुलाहू। तो वीडियो ला पूरा देखे बर धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम।